तोखे मूं चयो हुयो न त पिंजरे खां ॿाहिरि न निकिरजांइ मौत ॾींदोमांइ अॼु मौत सुबेदार गफ़ार जाबिर खान उहो बात आहे जंहिंजी मुंडी में झड़ पणे तंहिंजी मुंडी लाइफ थी करे जाबिर खान तव्हां जहिड़े ज़ालिमनि खे मज़लूमनि जूं मुंडियूं लाथियूं हूंदियूं अॼु खां पोइ इंस्पेक्टर गफ़ार आहे गफ़ार जेको तव्हां जहिड़नि कुतनि खे मारे छॾींदो त पोइ तोखे अॼु मुंहिंजी ताक़त जी ख़बर पइजी वेंदी हाणे तोखे मां मौत ॾींदुमि त कीअं ग़रीबनि ते ज़ुल्म कयो पिया अमजद खान ॾिसी पंहिंजे भाउ जो मौत चलियो थी वेंदे चलियो क्यों खामोश आए हो? हाँ? बादल बादल उठ अने जो सुबह था निकाओ खुशियों मसाने दरते असा तो सब मायूस जो मतलब चाय हाँ असाने करता दूध चनायूं पोपलियूं वजन असो अदा तारीख ॾिस तू छा चयो मां पूरे ठुल शहर के जेका बात के सभिनी दोस्तनि खे घुराईंदुमि तू बि हेॾो हेठि अदा छो अदा अदा असांजो ही नौजवान खोज अदा न अदा तू कीअं था चयो
भाई बदले सी ना ये ना अरे भाई बदले सी तुझी है ना ना बेटा मुझे दिखाना हलो तो लाश दफनाई हुई मानो ना लाश ना ये तो मुझे जिगरा अरे मुझे आज पाड़ा ये तो मुझे घोट आए और इन्हें क्या सब कपर जमाने कर चुप न सुबेदा गंजा न ये तो न सुबेदा गंजन न इन्हें के दफनाई दस न इन्हें जो रात नेका हुआ है ना इन्हें मुंबई इंतजार मुंदी अई असा इन्हें की कपर जमाने करे चुप न अमजद खान असां भी गफ़ार की कुत्ते जी मौत मारींदासे उन असां जो घोट कुठो आहे वनो वनो इतना इंस्पेक्टर का मारियो मालास तुम पोहनी पाजे घोट वनो वनो वन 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 जी मां इंस्पेक्टर गफ़ार ॻाल्हायां थो छा कॉलेज में बालक हुआ थियनि था बस मां अचां थो ये ना साहब साहब हेरी गाड़ी पे आनी पे असांजे बारो लगवा करंदा साहब हलो साहब अरे साहब हलो ना बाल वह हिते साहब वो यही थी मुझे बाल के खाना रही थे साहब पकड़े ने उठे ए मौत जे भव को पुलिस वारा जे पोयो लिखींदो अज ता बिनी के मारींदुस सोच अदाकारी खे अज ताणी कहीं भी न सुञाणो आ ऐं तू इंस्पेक्टर गफ़ार इंस्पेक्टर गफ़ार तू सुञाण में सफ़ा देर कई ही तू जो मौत मीर अमजद खान दिस कीअं तोखे पंहिंजी अदाकारी में वठी आयो खान
हूं त मूंखे एतिरी करे वठी आई पर अञा बि मुंहिंजी हिन रगुन में ताक़त आहे जो मां तोखे ऐं तुंहिंजे हिननि संतनि खे ख़तम करण जहिड़ो हीरो वो ये सारे ठुलो शहर में हीरो आयो इतो कम मुकाबलो कर असां टुले में आज़ाद आहियूं जाते बणे हुते असां दुश्मनी कयूं हासिला कयूं असां आज़ादी बादल ओ भयो असांजो दुश्मन अचो अचो